ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। कृष्ण जन्माष्टमी के मौका म आज ले प्रदेश के 162 नगरीय निकाय म कृष्ण कुंज योजना के शुरुआत होइस। देश के आजादी के 75 बछर पूरा होए म राज्य के सब्बो शासकीय, निजी अउ अनुदान प्राप्त स्कूल मन म काली 20 ले 30 अगस्त तक हमर तिरंगा कार्यक्रम आयोजित करे जाही। अउ जगदलपुर रईपुर राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 म आज बिहनिया होए सड़क दुर्घटना म पांच झन लोगन के मौत होगे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि देश के 10 करोड़ ग्रामीण परिवार मन ल नल के साफ पानी पहुंचाए गे हावय। श्री मोदी ह पणजी म जल जीवन मिशन म हर घर जल उत्सव म वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले गोठबात करिन। ओमन अपन खुशी जाहिर करिन कि मात्र 3 बछर म 7 करोड़ ग्रामीण घर ल नल ले पानी देवाए गे हावय। प्रधानमंत्री ह किहिन कि अमृत काल के एखर ले सुग्घर शुरुआत नइ हो सकय। आजादी के 7 दशक बाद घलो सिर्फ 3 करोड़ घरेच म ये सुविधा रिहिस हे। भगवान श्री कृष्ण के जन्मोत्सव जन्माष्टमी आज छत्तीसगढ़ संघरा देश के आने-आने जगह म श्रद्धा अउ आस्था के संग मनाए जावत हे। ए मौका म प्रदेश के कृष्ण मंदिर मन म जरूरी तैयारी कर ले गे हे। मंदिर अउ घर मन म आज रतिहा भगवान श्री कृष्ण के विशेष रूप ले पूजा अर्चना करके जन्मोत्सव मनाए जाही। राजधानी रईपुर के टाटीबंध के इस्कॉन मंदिर म अउ समता कॉलोनी के राधाकृष्ण मंदिर म बिहनिया ले श्रद्धालु मन ह भगवान के दर्शन करिन। कृष्ण जन्माष्टमी के मौका म आज ले प्रदेश के 162 नगरीय निकाय म कृष्ण कुंज योजना के शुरुआत होइस। एमा चुने गे जगह म पीपल, बरगद, नीम, कदम, शहतूत, तेंदू, चिरौंजी जइसन सांस्कृतिक महत्व के पौधा लगाए गीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रईपुर के तेलीबांधा म कृष्ण कुंज के लोकार्पण करके कदम के पौधा लगाइन। ए दौरान 1.5 हेक्टेयर ले जादा जगह म 383 ठन पौधा लगाए गीस। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह किहिन कि भगवान श्री कृष्ण कर्मयोगी, ज्ञानयोगी, भक्तियोगी के संग अर्थशास्त्री घलो रिहिन। ओमन ह कृषि ले गौ पालन ला जोड़े रिहिन। छत्तीसगढ़ म राज्य सरकार ह घलो गौ पालन ला बढ़ावा दे हावय। ओमन किहिन कि भगवान कृष्ण ह हमन ला जीवन जिए के कला सिखाथे। ओमन किहिन कि कृष्ण कुंज योजना ला शहरी वातावरण ला शुद्ध राखे बर अउ सांस्कृतिक महत्व के पेड़ मन ला सहेजे के अनोखा पहल हे। देश के आजादी के 75 बछर पूरा होए म राज्य के सबो शासकीय, निजी अउ अनुदान प्राप्त स्कूल मन म काली 20 ले 30 अगस्त तक हमर तिरंगा कार्यक्रम कराए जाही। ए संबंध म समग्र शिक्षा विभाग के प्रबंध संचालक ह सब्बो जिला शिक्षा अधिकारी, प्राचार्य डाइट अउ जिला मिशन समन्वयक ला ए कार्यक्रम के निरीक्षण अउ प्रचार प्रसार करे बर निर्देश दीन हे। कार्यक्रम के उद्देश्य विद्यार्थी अउ समुदाय के बीच देशभक्ति के भावना अउ संविधान बर आस्था जगाना हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अवइया तिहार अउ सार्वजनिक उत्सव मन ल देखत नगरीय क्षेत्र म सबो जरूरी व्यवस्था करे के निर्देश दीन हे। ए संबंध म नगरीय प्रशासन विभाग डहार ले जिला कलेक्टर, नगर निगम आयुक्त अउ मुख्य नगर पालिका अधिकारी मन ल पत्र लिखे गे हावय। पत्र म तिहार के दौरान तालाब अउ घाट मन के सफाई, ब्लीचिंग पाउडर के छिड़काव, पीये के पानी के व्यवस्था बर निर्देश दीन हे। पत्र म यहू केहे गे हे कि गणेश विसर्जन, दुर्गा पूजा अउ दूसर तिहार म राज्य सरकार डहार ले जारी करे गे निर्देश के पालन समय-समय म करे जाय। नदी मन म मूर्ति के विसर्जन ल रोके जाय, जेखर ले नदी के पानी ल खराब होय ले बचाए जा सकय। उहें, ध्वनि प्रदूषण उपर नियंत्रण बर पुलिस प्रशासन डहार ले जरूरी कार्रवाई करे जाय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह स्मार्ट सिटी मिशन म आज रईपुर के मोतीबाग म प्रस्तावित स्मार्ट रीडिंग रूम के भूमि पूजन करिन। करीबन 6.5 करोड़ रुपया के लागत ले बनइया ये रीडिंग रूम म ग्राउंड के संग दू मंजिला भवन बनाए जाही। ए भवन म वाईफाई, लेन संघरा करीबन 600 लोगन के बैठक के व्यवस्था होही, जेमा विद्यार्थी मन ह एके संघरा पढ़ाई कर सकही। उहें, दिव्यांग लइका मन ल आधार तल म जगह देवाए जाही। पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के जयंती के मौका म काली 20 अगस्त के मुख्यमंत्री भूपेश बघेल राज्य के किसान, पशुपालक, ग्रामीण, गौठान समिति अउ महिला स्व सहायता समूह के खाता म 1750 करोड़ 24 लाख रुपया के राशि ऑनलाइन जारी करही। ये राशि छत्तीसगढ़ सरकार के राजीव गांधी किसान न्याय योजना अउ गोधन न्याय योजना म दे जाही। ए दौरान मुख्यमंत्री ह प्रदेश के किसान, गौपालक अउ समूह के माईलोगिन मन ले वर्चुअल गोठबात घलो करही। जगदलपुर रईपुर राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 म आज बिहनिया होए सड़क दुर्घटना म पांच झन लोगन के मौत होगे। हमर संवाददाता ह बतइन कि आज मुंधरहा एक ठन यात्री बस अउ कार के बीच जगदलपुर सिटी कोतवाली क्षेत्र म मेटावाड़ा पुल तीर जोरदार भिड़ंत होगे। हादसा अतका भयंकर रिहिस कि कार के परखच्चा उड़ गे अउ ओमा बइठे चार झन लोगन के मौकाच म मौत होगे। उहें, गंभीर रूप ले घायल एक झन मनखे के अस्पताल म मौत होगे। गाड़ी म बइठे एमन ला गैस कटर के मदद ले बाहिर निकाले गिस। बताय जावत हे कि बस रायपुर ले जगदलपुर कोति जावत रिहिस, जबकि कार सवार जगदलपुर ले रायपुर डहार आवत रिहिस। मृतक मन म दू झन युवक जगदलपुर के, दू झन नगरनार के, एक झन सुकमा जिला के रहइया रिहिस। बस म बइठे यात्री मन ला कोनो नुकसान नइ होय हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। धमतरी जिला म पाछू कुछ एक दिन म सरलग होवत बरसा ले सब्बो बांध मन लबालब हो गे हें। उहें, मगरलोड विकासखंड के बकोरी बांध म पानी के भारी दबाव के सेती गेट के टूटे के खबर हे। गेट टूटे ले अचानक बहुत जादा मात्रा म बांध के पानी आए ले नहर ला घलो नुकसान पहुंचे हे। एखर ले करीबन 250 एकड़ खेत म पानी ह भर गे हावय, जेखर सेती कई एकड़ म लगे फसल के बर्बाद होए के आशंका हे। संगे संग नगर के पानी तीर तखार के कुछ एक घर मन म घलो घुस गे हावय। खबर के मुताबिक, धमतरी जिला ले करीबन 55 किलोमीटर के दूरी म बकोरी बांध हे, जेखर क्षमता 2.5 टीएमसी हे। रेडियो श्रोता दिवस के मौका म काली 20 अगस्त के Old Listeners Group of India डहार ले रईपुर के सिविल लाइन के वृंदावन हॉल म एक ठन विशेष कार्यक्रम कराए जाही। कार्यक्रम के मुख्य अतिथि आकाशवाणी केंद्र रईपुर के सहायक केंद्र निदेशक लखन लाल भौर्य होही। कार्यक्रम के अध्यक्षता पूर्व जिला पंचायत अध्यक्ष अशोक बजाज करही। सूचना अउ प्रसारण मंत्रालय के केंद्रीय संचार ब्यूरो रईपुर डहार ले बिलासपुर म भारतीय रेल के नॉर्थ ईस्ट इंस्टीट्यूट परिसर म आजादी के अमृत महोत्सव म 3 दिन के मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनी के आयोजन करे गीस। एमा रस्सा खींच, मटका फोड़, निबंध, भाषण अउ प्रश्न मंच जइसन प्रतियोगिता कराए गीस, जेमा सुग्घर प्रदर्शन करइया प्रतिभागी मन ला समापन कार्यक्रम म काली सम्मानित करे गीस। छत्तीसगढ़ विधानसभा के नेता प्रतिपक्ष बने के बाद नारायण चंदेल ह आज जांजगीर चांपा पहुंचिन। ए दौरान भाजपा कार्यकर्ता मन ह बाइक रैली निकाल के उंखर स्वागत करिन। उहें, कचहरी चौक ले नैला तक पद यात्रा घलो निकाले गीस। एकरे संग नारायण चंदेल ह जयस्तंभ म शहीद मन ला नमन करिन। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ के प्रसिद्ध कला साधक अउ संगीत विशेषज्ञ महाराजा चक्रधर सिंह के आज जयंती हरय। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ओमन ला नमन करिन। आज विश्व फोटोग्राफी दिवस हे। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रईपुर प्रेस क्लब डहार ले राखे गे प्रेस से रूबरू अउ सम्मान समारोह म शामिल होइन। बेमेतरा जिला के थान खमरिया थाना के ग्राम चुहका म नाला म नहावत खानी बहे ले एक झन नोनी के मौत होगे। उहें, एक झन दूसर लइका ला ग्रामीण के मदद ले बचाए गे हावय, जेखर इलाज चलत हे। अउ सूरजपुर जिला के रेवटी चौकी पुलिस ह उत्तर प्रदेश के दू झन गांजा तस्कर मन ला गिरफ्तार करके उंखर तीर ले 11 किलो गांजा जब्त करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। कृष्ण जन्माष्टमी के मौका म आज ले प्रदेश के 162 नगरीय निकाय म कृष्ण कुंज योजना के शुरुआत होइस। देश के आजादी के 75 बछर पूरा होए म राज्य के सबो शासकीय, निजी अउ अनुदान प्राप्त स्कूल मन म काली 20 ले 30 अगस्त तक हमर तिरंगा कार्यक्रम कराए जाही। अउ जगदलपुर रईपुर राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 म आज बिहनिया होए सड़क दुर्घटना म पांच झन लोगन के मौत होगे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।